श्री प्रज्ञा विवर्धन स्तोत्र। श्री गणेशाय नमः। अस्य श्री प्रज्ञा विवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनत्कुमार ऋषिः स्वामी कार्तिकेयो देवता अनुष्ठुप छन्दः मम सकल विद्या सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। श्री स्कंद उवाच योगीश्वरो महासेन कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कंदः कुमारः सेनानी स्वामी शङ्करसम्भवः गाङ्गेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखीध्वजः तारकारिरुमापुत्रः क्रमचारिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धासारस्वतो गृहः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः शरजन्मागणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत् सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः अष्टाविंशति नामानि मदीयानीति यः पठेत् प्रत्युष्यं श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत् महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणा। इति श्री रुद्रयामले प्रज्ञा विवर्धनाख्यां श्रीमद् कार्तिकेय स्तोत्रम संपूर्णम। स्तोत्र मंत्र संपूर्ण भगवद्गीता भजन भक्तिगीत हास्य कविता डोहाळे पाळणे आणि खास उखाणे व महिलांसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स हे सर्व काही पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका।